हम हा हमर दाई सन ममा दाई घर जावत हन तीजा। इटली में रहिथे हमर ममा दाई, हमर बर पिज्जा बर्गर बनाए हे, तेला हम खाबो अउ मोदी ला टूहू दिखाबो। हट रोगहा गदर के, हरवा देबे, कुछ नइ जानस ते हा। मेहा मोर दाई घर तीजा जावत हों कोंडागांव। उहाँ मोर दाई हा बनाए हे ठेठरी खुरमी अउ अइसा। नइ जा, अइसन नो हरे। ओसने हरे रोगहा, ते नइ जानस। के झन रिहिस रे भौड़ू पीढ़ी तोड़इया रे कालिया? दू झन रिहिस साहब। ओमन दो अउ तुमन तीन। तभो ले साले गोबर पीढ़ी धर के आहो। साले का सोचो, सरदार ला चूतिया बनाबो, गोबर पीढ़ी खवा देबो। अबे साग रांधते ही अतेक भाग ले बस्साइस साले। उछरत उछरत टट्टी घलोक निकल गे बे। ए, तीजा मत जाना वो। काबर? मैं तोर बर पैर के सांटी अउ नांगमुरी लाहूं वो। तोर दाई किहिस होही तोला, मैं जानत हों। मोर मया के मारे लाहूं वो। मैं काकरो बात पे नइ जाहूं। मैं नइ जानों। तोर दाई ह कहे होही कोठा उतर के तेला छाबही कहिके मोला। मैं अपन हा डोकरी गतर के तीजा गे हे, अउ मैं हा कोठा छाबहूं। तोर बहिनी तो आही ना अभी तीजा, ओखरे बर छपवाबे ते हा। उसन बात नो हरे। ते का बात हरे? का बात हरे ओ? बता ना ते मोला। का बताओं मोर करंदा चानी, तोर बिन मोर जी सोकपोक सोकपोक करथे वो हो। पुष्पा, पुष्पराज, टोंटा के आत ले पीहूं साला। पुष्पा नाम समझ के साड़ी समझेस का? मैं भांटो ए साला। मोर आइटम ला देख के अलकरहा छका जबे, अउ जादा मत पीबे नंदा के, चिखला म बोजा जबे। हाँ, जुग जुगुर, जुग जुगुर रे।